अस्सलाम वालेकुम। आउं तव्हांजो पंहिंजो सैयद अब्दुल कादिर शाह बुखारी। जी बाबा, बिल्कुलु तव्हांखे इंतज़ारु हो चैप्टर यूनिट नंबर 2 जो, ऐं मूं चयो त बिल्कुलु चैप्टर नंबर 2 जी शुरूआति कजे। जी जी बिल्कुलु, उन में जेका जाइज़े वारी मश्क आहे उहा मूं तव्हांजे लाइ छॾी आहे। तव्हां पाण उनखे सॉल्व कयो ऐं यकीन आहे मूंखे तव्हां खां ईज़ीली सॉल्व थी वेंदी। अचो त पाण ॾिसूं चैप्टर नंबर 2 खे। यूनिट नंबर 2 उनजो नालो आहे सॼा अदद। जी बाबा, यकीनन तव्हांजे ज़हन में खोड़ सारा सवाल उथंदा हूंदा त सॼा अदद छाखे चइबो आहे। जी बाबा, बिल्कुलु मूं तव्हांजे लाइ बिल्कुलु तव्हांजे साम्हूं लिखियूं आहिनि ॿ हिकिड़ियूं डेफिनेशनूं सॼनि अददनि खे सम्झण जे लाइ। नंबर 1, कुदरती अदद यानी नेचुरल नंबर्स। नंबर 2, सॼा अदद यानी होल नंबर्स। अचो त पाण पहिरीं सम्झण जी कोशिशि करियूं त कुदरती अदद यानी नेचुरल नंबर्स छाखे चइबो आहे। जी, नेचुरल यानी फितरत, कुदरत, कुदरती, शुरू जा, या जेके असां शुरू में पढ़ंदा आहियूं प्राइमरी में 1 2 3 4 खां लामहदूद जेके ॻणे न सघूं, अहिड़नि अददनि खे असां कुदरती अदद चवंदा आहियूं। अंग्रेज़ी में कुदरती अददनि खे नेचुरल नंबर्स चइबो आहे। उन नेचुरल स्पेल मां एन सां खणी इन्हनि अंगनि खे असां ज़ाहिर कंदा आहियूं, यानी एन बराबर विची ॾिंगी 1, 2, 3, 4, डैश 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 ॾिंगी बंद विची। जी बाबा, अहिड़नि अंगनि खे असां नेचुरल नंबर्स चवंदासीं। चइन खां पोइ 5 बि हिन में आहे, 6 बि हुन में आहे, 7 बि हुन में आहे, इवन 100 बि हुन में आहे, 1000 बि हुन में आहे, 500 अॻिते 2000 5000 8000 कहिड़ो बि अंग चऊं, इहे जेके 4 खां पोइ कामा ॾेई डैश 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 थियल आहिनि, इन जे अंदरि उहे अंग समायल आहिनि। त असां सम्झी चुका आहियूं त इहो नेचुरल नंबर्स अहिड़ा अंग जेके 1 खां शुरू थियनि ऐं लामहदूद हुजनि, त अहिड़नि अंगनि खे कुदरती अदद अंग्रेज़ीअ में नेचुरल नंबर्स चइबो आहे। जी पुट, उन खां पोइ असां ईंदासीं सॼा अदद छाखे चइबो आहे। सॼा, अचो त ॾिसूं, सॼनि अददनि खे अंग्रेज़ीअ में होल नंबर्स चइबो आहे। WHOLE, होल। इन स्पेल मंझां असां W खणी उन सां इहे अंग ज़ाहिर कंदा आहियूं या लिखंदा आहियूं, यानी W बराबर विची ॾिंगी 0 1 2 3 4 डैश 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 ॾिंगी विची बंद। जी बाबा, बिल्कुलु कुदरती अंगनि जहिड़ा ई आहे, पर सिर्फ़ु फ़र्क़ु कहिड़ो आहे त सॼा अदद 0 खां शुरू पिया थियनि। सॼनि अददनि खे ज़ाहिर कबो आहे W सां, जॾहिं त नेचुरल नंबर्स यानी कुदरती अदद उन्हनि खे एन सां ज़ाहिर कबो आहे। बिल्कुलु फ़र्क़ु ॿिन्ही में सिर्फ़ु हिकिड़े अंग जो आहे, यानी 0 जो। कुदरती अदद 1 खां शुरू थी लामहदूद, सॼा अदद होल नंबर्स 0 खां शुरू थी लामहदूद। यानी कुदरती अददनि में जीअं 4 खां पोइ सभु अंग अंदरि समायल आहिनि, तीअं सॼनि अददनि में बि चइन खां पोइ अॻिते कहिड़ो बि अंग वठूं उहो इन में मौजूदु आहे। यानी 5000 जो अंग बि इन में अंदरि हूंदो, यानी 10,000 जो बि अंग हूंदो हिन में, 1500 वारो अंग बि हिन में हूंदो, या सिंपल वे में खणी चऊं 8 जो अंग बि हिन में हूंदो, 7 जो अंग बि हिन में हूंदो। यानी हर अंग हिन में मौजूदु आहिनि। आख़िरी अंग जी का ख़बर कोन्हे केसि ताईं लामहदूद, ऐं कुदरती अदद में बि आख़िरी लामहदूद। पर फ़र्क़ु ॿिन्ही में कहिड़ो थियो त कुदरती अदद जेके आहिनि से 1 खां शुरू थियनि था, ऐं
सॼा अदद किथां शुरू थियनि था, 0 खां शुरू थियनि था। त साफ़ ॻाल्हि क्लियर थी वई। अगरि तव्हां खां पुछां त भई कुदरती अददनि जो नंढे में नंढो अंग कहिड़ो आहे? जी फैज़ान, तव्हां सही चयो, 1। बिल्कुलु सही पुटु, शाबाश, गुड। हा बाबा। ज़ाहिद, तव्हां ॿुधायो सॼनि अददनि यानी होल नंबर्स जो नंढे में नंढो अंग कहिड़ो? जी शाबाश, 0। शाबाश, सही आहे। जी भगवाना, हा पुटु, बिल्कुलु तव्हां सही पियो चओ। तव्हां सही चयो त साईं हुन में बि लामहदूद आहिनि, हुन में बि लामहदूद आहिनि। फ़र्क़ु सिर्फ़ु पहिरें अंग जो आहे। कुदरती अंग 1 खां शुरू थी लामहदूद थींदा ऐं सॼा अदद 0 खां शुरू थी लामहदूद थियनि था। बिल्कुलु सही, तमामु सही चयो आहे। जी बाबा। बिलाल, तव्हां? हा सही, बिल्कुलु बिल्कुलु तव्हां सही चयो आहे त साईं हर अंग कामा खां पोइ अलॻि आहे। जी बाबा, इहो तव्हां पहिरें बाब में पढ़ी आया आहियो त हर सेट जे अंदरि जेको मेंबर हूंदो आहे उनखे असां कामा सां अलॻि अलॻि करे लिखंदासीं ऐं तव्हांखे बिल्कुलु सम्झ में अची वियो आहे। उमेदु आहे त तव्हांखे इहे ॿई सुवाल चङी तरह सां सम्झ में अची चुका हूंदा त कुदरती अदद छाखे चइबो आहे ऐं सॼा अदद छाखे चइबो आहे। इहे ॿई तव्हांखे जेके सम्झ में अची विया आहिनि, हिन जो वॾो अंग ऐं नंढो अंग, त यकीननि सां हाणे तव्हां जेका एक्सरसाइज़ पाण हल कंदासीं 2.1 यानी ॿिए बाब जी पहिरीं एक्सरसाइज़, उन जो पहिरियों, ॿियो ऐं टियों सवाल बिल्कुलु तव्हां सही तरह ॿुधायो पिया। उनखे आराम सां तव्हां हल करे सघो था। जी बाबा, पंहिंजो लेक्चर नंबर 6 यूनिट 2 जी पहिरीं एक्सरसाइज़ ऐं पहिरियों सवाल। जी बाबा, बिल्कुलु तव्हां सम्झी विया हूंदव ऐं तव्हां यकीननि पाण इनखे हल करे रहिया हूंदव 100% आसानी सां। सवाल चवे थो, जेकॾहिं मुमकिन हुजे त अदद लिखो। पहिरियों नंबर आहे नंढे में नंढो कुदरती अदद। जी, कुदरती अदद पुटु 1 खां ई शुरू थींदो आहे। 1 यानी हिकिड़ो अंग लिखिणो आहे असांखे, 1। इहो थियो हिन जो जवाबु। नंबर 2, नंढे में नंढो सॼो अदद। जी बाबा, सॼा अदद यानी होल नंबर्स। होल नंबर्स पाण खे ख़बर आहे त शुरू थींदा आहिनि 0 खां, यानी नंढे में नंढो अंग सॼनि में 0 थींदो। बिल्कुलु सही, इहो थियो हिन जो जवाबु। टी पॉइंट। 3 नंबर में चए थो वॾे में वॾो कुदरती अदद। हा, कुदरती अदद पुटु छा पाण पढ़ियो? 1 खां शुरू थी लामहदूद हुजनि, यानी मुमकिन ई न आहे को वॾो अंग कहिड़ो आहे। जी अच्छा बाबा, तूं लख पियो चईं? जी जी, तव्हां छा था चओ? साईं 102। बाबा, उहो बि बिल्कुलु कुदरती अदद आहे। बिल्कुलु। अच्छा, तव्हां छा था चओ? अच्छा, 5 लख। गुड। 15 लख, करोड़। जी जी बिल्कुलु, यानी वॾे में वॾो अदद मुमकिन कोन्हे जंहिंखे जेसि ताईं ॻणणु अचे थो त उहो अंग बि कुदरती अदद आहे। बिल्कुलु सही आहे। त हिन जो जवाबु थींदो मुमकिन न आहे, को बि अदद क्लियर कोन्हे। ईअं ई चोथों नंबर पॉइंट आहे वॾे में वॾो सॼो अदद। जी, वॾे में वॾो सॼो अदद बि मुमकिन न आहे, छो जो सॼा अदद बि 0 खां शुरू थी लामहदूद हूंदा आहिनि। बिल्कुलु सही, इन जो जवाबु थींदो मुमकिन न आहे। उन खां पोइ सवाल नंबर 2, पहिरियां 10 कुदरती अदद लिखो। जी बाबा, 10 1 खां शुरू थींदा आहिनि, यानी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। 10 पूरा थी विया, त यानी 10 इन्हनि खे असां चवंदासीं कुदरती अदद। सवाल नंबर 3, पहिरियां 10 सॼा अदद लिखो। जी बाबा। फैज़ान, सॼा अदद 10 लिखणा आहिनि? हा, बिल्कुलु सही पिया चओ साईं। 0 खां शुरू थींदा। अच्छा, 0 खां शुरू थींदा त यानी आख़िरी अंग कहिड़ो थियणु घुरिजेसि? जी भगवाना, सही सही, तव्हां सही चयो। बिलाल, तव्हां छा था चओ? 9। जी ज़ाहिद, तव्हां? हा साईं, 9।
छो नव जी बिल्कुलु सही साइन में 0 गॾियूं था अचो त ॾिसूं त इन जो अंग बिल्कुलु 0 1 2 3 4 5 6 7 8 9 9 अंग ही थिया ऐं हिकिड़ो अंग 0 वारो त टोटल 10 थी विया यानी इहे पहिरियां 10 सॼा अदद जी बाबा बिल्कुलु तव्हां चङी तरह सां बिल्कुलु इहे शुरू वारो सुवालु तव्हांखे जेके डेफिनेशन मूं सम्झायूं जंहिं बि गौर सां सम्झी त उन जे लाइ ही टई सुवाल बिल्कुलु आसान थी पिया ऐं यकीननि सां तव्हांखे सम्झ में अची विया हूंदा अगरि कंहिं बि ॿार खे का ॻाल्हि सम्झ में न आई आहे त हिन वीडियो खे बार बार रिवाइज़ करे नई सी ॿुधो या त पाण वटि डाउनलोड कयो डाउनलोड करे जेसि ताईं सम्झ में नथो अचे बार बार इन खे ॿुधंदा रहो ऐं सम्झण जी कोशिशि कयो यकीननि सां तव्हांजो ही लेक्चर तमामु घणो फ़ाइदेमंद थींदो ऐं सम्झ में तव्हांखे अची चुको हूंदो इंशाअल्लाह तेसि ताईं पंहिंजो ख़्यालु रखिजो सवाल नंबर 4 5 असां नेक्स्ट वीडियो में बिल्कुलु सम्झाईंदासीं तेसि ताईं पंहिंजो ख़्यालु रखिजो ओके अल्लाह हाफ़िज़।